संत बक्साराम जी महाराज जो आपरा पुत्र ने भगवान कनूं 3 घंटा बाद में जीवतो करायो। संत देंदा जी महाराज आपरा पुत्र ने भगवान कनूं 3 दिना बाद में जीवता कराया। संत परसाराम जी हुतार विया कलरू गांव में, मेड़ता कने कलरू गांव है, जठे संत विया परसाराम जी महाराज जाति रा हुतार हा, ऐसा भजन करया, भगवान चारभुजा नाथ ने परसाराम जी रो कारज हरने वास्ते जोधपुर दरबार के, मेड़ता रा दरबार के रथ रे पेड़ा री पूठी आप करी। जमी रे 1.5 बेंत पेड़ा ने अधर कर दियो परसाराम जी रे कारणे, भगवान ने आणो पड़ियो। कलरू गांव में परसो जी खाती पेड़ा जोर पुटावे, अरे पेड़ा के मांय सोना री मेखां केसर का तिलक लगावे। सांवरो भीड़ भगतां री आवे। बडगांव में देनदास जी हरि से हेत लगावे। बडगांव में देनदास जी हरि से हेत लगावे। अरे मुआ पुत्र ने करियो जीवतो बण बिरामण आवे, सांवरो भीड़ भगतां री आवे। लांबा जाटान में सेवादास जी नाडी नीमली जावे। अरे पावणी नाडी माथे हरि दर्शन दे दिया, वे निद्रा दूर भगावे। सेवादास जी महाराज रे भगवान आया पावणी नाडी माथे, लांबा जाटान में पावणी नाडी है, घंटिया रोड माथे। पुष्कर जेड़ी पावणी, सेवा जेड़ा संत, अरे गादी गिरधर दास री तार्या जीव अनंत। दिन दिन नाडी नीमली, दिन दिन लांबो गांव। सेवादास प्रगट भया ज्यारो चार खूंट में अमर वेग्यो नाव। मांग्या मिला न कोयला, बिन मांग्या पकवान। अरे सेवा थारे शीश माथे आय खड़ा भगवान। जैसे उस नाडी पर भगवान सेवादास जी भगवान दर्शन दिया और चारभुजा नाथ बाने आर भोजन कराया। जिण नाडी माथे मेरे गुरुदेव परम सम्माननीय परम श्रद्धेय स्वर्गीय श्री श्री 1008 ओमाराम जी महाराज भगवान की भक्ति करी। अभी एक साल पहले देवलोक हो गए। और बतायो, टालनपुर में सुख सारण जी, टालनपुर में सुख सारण जी हरि से हेत लगावे, हर गोठण की प्याऊ माथे हरजी ने राम मिलावे। साहब रे ससुराल में हामू हाम जठे आप तोरण बांधन आया, उण जगह भगवान की भक्ति करी सुख सारण जी महाराज। हाँ, आप रे हो कहला साहब रोज कह दियो, म्हारो कियो कोनी। हाँ। कई भेजिया वो हाडू ने 50 रुपया कम दे दियो तो कहो, ए थारो लाडक है यूं। हाँ, यार हींग मोली ने मारे यूं यूं की करे है? हाँ? कपड़ा में बदलाव है, एने रेमंड रो ने मारे सियाराम रो यूं। हाँ। तो टालनपुर में सुख सारण जी महाराज भगवान का भजन करया। आ दुनिया जाणे टालनपुर सुख सारण जी महाराज रो। आज भी डाकण सा री भूत पलीती लागोड़ी वे, तो टालनपुर का कांकड़ीवाड़ा में पग नी देवे। टालनपुर में सुख सारण जी हरि से हेत लगावे, गोठण की प्याऊ माथे हरजी ने राम मिलावे। आज गोठण की प्याऊ एक, आपां मेड़ता जावां, गोठण 2 किलोमीटर बारे फाटक रामदास जी श्यामदास जी री प्याऊ है, बहुत सुंदर स्थान है। वहां भगवान भजन करया रामदास जी श्यामदास जी गुरु चेला, बहुत बहुत साधुवाद वाने। और बतायो, गांव बायड़ में चेला राम जी लग जीव लगन लगावे, अरे जालम शरणे सुजान से गावे, राम जी ने भजे जका सुख पावे। घंटिया गगराणा कने एक बायड़ गांव है, बायड़, आपने देखियोड़ो वेला। बायड़ गांव में जालमदास जी नाम रा संत विया, भगवान की भक्ति करी। जालमदास जी रा गुरु हा लखाराम जी, लखाराम जी रा गुरु हा चेला राम जी। और जालमदास जी बडगांव, माफ करना, बायड़ गांव में भगवान भजन करया और भगवान की ऐसी भक्ति करता। एक दिन शाम रा भक्ति में बैठा, शाम रो टाइम हो, भक्ति में बैठा और जालमदास जी महाराज कोई संगत रो हंकारो भर लियो। क्यांरो? गोठण कने छोटो गांव है टूंकलिया, टूंकलिया गांव में जागण। या टूंकलिया में जागण जणे बारे चाहिए भजनी। बोले, भजनी किने लावां? जणे कोई अठी उठी बूढ़िया कह्यो के भजनी तो मैं केवां जको ल्याओ। बोले, काई? बायड़ गांव में जालमदास जी नाम रा संत है और जालमदास जी भजन बहुत ही अच्छा करे, तो इन्नी वे तो जालमदास जी ने लियाओ जको अपने बढ़िया राज जग जाए। अब टूंकलिया रा दो चार जणा गया बायड़, बायड़ जार संतां ने बाइक देवण वास्ते। पहली टेलीफोन मोबाइल हा कोनी, कुंकू पत्रिया ही कोनी, या चावला का गवां का बाइक देणा पड़ता बठे जार कि भाई म्हांके जागण है, थाने आणो। बे गया चावल लेर बठे और जालमदास जी तो भक्ति में बैठा। जार कह्यो, बाबूजी टूंकलिया हूं पधारिया, म्हारे शाम रा जागण है, आपने आणो है। जालमदास जी माला में बैठा बैठा हाथ धके करियो, ल्यो बाइक देवो थारा। बे टूंकलिया रा बाइक ले लिया, माला में बैठोड़ा हो, चावल ले लिया टूंकलिया का। दोपहर री टेम, आधो घंटो वियो, अर टालनपुर धके गांव आवे धनापो। धनापा में शाम रा जागण उण दिन ही, जिण दिन टूंकलिया में उण दिन ही धनापा में जागण। धनापा आळा कह्यो, बाबूजी शाम रा जागण है, आणो। अर धनापा आळा रे बाबूजी बाइक ले लिया, दो गांव रा बाइक। हाँ, हगे दिन, हगे रात। अब देखो साहब, सांवरियो है, कोई कैंसिल हो जाए तो मैं तो बाहर ले लूं हाथों हाथ, ये बात बैठो मने ठा। हाँ, थारी ले आऊं, थारी ले आऊं, टेंशन मत लो, एक ले आऊं। हाँ, थारे तो बाबूजी पोटा तगारी ले ले आऊं बाणू, थारो फर्ज मारू उतरे कई। हाँ, सुबह रो बे एक पग रे माथे। हाँ? अब इयां करे आधो घंटो वियो, है टालनपुर हूं थोड़ो धके निकलता ही टालोड़ो गांव है, छोटो। टालोड़ा रे मांयने शाम रा जागण, बाबूजी ने टालोड़ा वाला ने हंकारो भरा दियो। आधो घंटो वियो ने बाबूजी रा गांव में बायड़ में ज जागण शाम रा, उण दिन ज। हगे गांव में, खुद रा गांव में। यार बायड़ आळा किया, बाबूजी शाम रा जागण रामदेव जी जमो बाजार में, यार थाने आणो है। यार बाबूजी बायड़ को हंकारो भर लियो। अब धणी एक, रात एक, यार गांव टूंकलिया गांव रा आया, आपरे जमो टालोड़े भारी। अरे गांव धनापा रा बायक आया, लिया हाथ पसारी, संत सकल उपकारी। चार गांव में जमो जगा दियो, जालम जबर बिचारी। शाम री 6 बजी, संध्या आरती को टाइम वियो। जालमदास जी महाराज आपरे नावा धोवा कर ज्यूं मंदिर में आरती करने वास्ते जावे, आगे देखे तो चार गांव रा बायक, टूंकलिया, टालोड़ा, धनापा र बायक। चार गांव रा चावल देख्या और जालमदास जी विचार कर दियो, जुल्म हो गया। साधन है नी, अबे तो साधन 1000 को जाता रहो, भले 10 जागण करो कने। एन करण आळा करे ही है भाई, 20-20 जागणा करे दिन रात, रात रात, जच जणी 2-2 घंटा ही जागणा वे ही है। हाँ, बायक लियोड़ा आवे तो जाणो पड़े 2-2 घंटा ही। इयां कर। आप तो बे चावल हा जका धोबो भर लियो। शाम रा संध्या बत्ती आरती करी, अर बे चावल ले जार मिंदर के हामी सांवरिया रे चढ़ा दिया। सांवरिया ने कह्यो, सांवरिया, थू जाणे अर जागणा जाणे, धोबो धूड़ मारे तो चिमटी जा। बायक तो मैं लिया हूं थारे विश्वास में, मैं तो माळा में बैठो, ध्यान पड़्यो कोनी, आया जी होकारा। अब देख ले, माजनो दोनां रो गमीजेला, यार भगत अडीकेला, जालमदास जी आवे, संगत हरू करे, जालमदास जी आवे, संगत हरू करे, चारूं गांवां में मारो। क्योंकि हंकारो भरले पर जाणो पड़े। तो इयां कर, आप तो खूंटी खांचर हो गया, मने तो आवे राते रो ओजगो नींद, यार चारूं जागणा जाणे यार, थे जाणो। रात री 10 बजी, अब जागणो जियां टेम वियो, विष्णु भगवान हारा तारा विया। विष्णु भगवान ने लक्ष्मी जी पूछे, बाबूजी आज रात रा हारा तारा, रात रा आज गाबा लत्ता फेर हीज फिर रिया हो? बोले, आज झींझां ढोलकां न बाजे रो नंबर है। कांई बात हुई है? बोले, आज एक भोळियो भगत है जालमदास नाम रो, एन भोळो बोट मोटी दे दी है, एन मने चार गांवां में जमो जगाणो है। विष्णु भगवान चार जालमदास जी बण्या। विष्णु भगवान चार जालमदास बण्या। एक टालोड़े गया, दूजोड़ा धनापे गया, तीजोड़ा टुंगले गया, चौथोड़ा बायड़ गया, अर पांचवा खूंटी खांच्योड़ा खेल ओढ़्योड़ा बठे होता है। अब इयां कर पूरी रात जागणा हुई और जागणा ही बड़ी जबरदस्त। बस भगवान भजन गावे तो जागणा बजे। क्यों बजे? ब्याव मोड़ो वे कांई? हैं? भाई गरदणी जे खुद खाक में ढोल घाल बजाणो हरू वे जब वो ब्याव बिगड़े। हाँ। अब इयां कर धणी खुद ही आई गयो जागण देवण। सुबह जागणा हुई, टूंगलिया आळा आदमी टालोड़े देख निकळ्या। टालोड़ा आळा पूछ्यो, किसो गांव? बोले, मेरो गांव टूंगलिया। तो कणू आया? मैं तो जागण में गयोड़ा राते। आई क्या राती की करे? बोले, राते भजनी ठावा कड़ा जो नींद ही कोनी लेवण दी, ने नींद आई। बात हुणता हुणता ही दिन ऊगो। बोले, एड़ो भजनी कुण आ? बोले, थाने ध्यान कोनी, बायड़ आळा महाराज आ। अरे बायड़ आळा महाराज जालमदास जी? बोले, हाँ। टालोड़ा आळा के झूठा बोलो थे, जालमदास जी तो राते टालोड़े में आ। थे को टूंकलिया? बोले, नहीं सा, टूंकलिया, मैं गोडा रे गळे बैठा ने हेंग रा झींझां बजावा, म्हारे कने बावजी। टालोड़ा आळा के म्हारे कने बावजी, यूं कर दोनों आपस में ठोकीजण लागा। जण कियो, लड़ो मती ना, आपां हालो बायड़, संतां ने पूछां के थे राते टूंकलिया हा टालोड़ा, पूरी रात कठे जागण दीवी, आपां हालो। अब टूंकलिया टालोड़ा आळा बे चेरू जणा भेळा वे परा, यार बायड़ जावे, जावे जण मार्ग में गांव धनापो आवे। धनापा आळा कियो, किसो गांव? बोले, मेरो गांव टूंकलिया, मारो गांव टालोड़ो। ही जाओ? बोले, मैं जावां बायड़। क्यों जाओ बायड़? मैं जावां जालमदास जी ने पूछणे के थे राते जागण टूंकलिया में जगाई या टालोड़ा में? धनापा आळा के थे दोनों झूठा, राते जागण तो मारे भी। बोले, कांई बात करो? हाँ, राते जागण मारे कने, मैं हैंग रात बावजी रे गोडा रे गळे बैठो। अब तीन गांव रा वेगा भेळा, तीनों ही ठोकीता ठोकीता कियो, जण कांई करां? बोले, बायड़ हालो। गया बायड़। धनापा ऊं कुआपरा, कुआपरा ऊं पुलूं, पुलूं घगराणो, घगराणो बायड़, बायड़ में ज्यूं बड़ियार गांव रा पूछे रे कांई बात है, जोर जोर बोलो, कियो गांव थारो? बोले टुंगड़िया टालोड़ा धनापा। ही जाओ? बोले म्हे जालमदास जी कने पूछने जावां के राते जागण धनापा में दीवी, टुंगलिया में दीवी, टालोड़ा में दीवी। बायड़ आळा के तीनूं ही झूठा, राते जागण म्हारे बाजार में दीवी। कियो कांई बात करो, कुण आ भजनी? कियो भजनी जालमदास जी आ बजे। बे के म्हारे इयां कीकर वी, विया च्यारूं गांवां रा भेळा जाए। और वापस मोबाइल चार्ज होते ही आप एक ओळी और भेज देना। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, क्या बात है। ओ म्हारो रोज रो काम है हो, थे देखो आज ही मांगे, म्हारो डेली रो काम है। हाँ, जणे लोग 5-5 करोड़ रुपया देवे साहब। हाँ, माता जी बैठा वो हाथ रो बाजूबंद खोल दे दियो 8 तोला रो, एक भाई करा दे। बोले ले जाओ। अरे मैं कियो म्हे सोना वगैरह दान में नहीं लेवां। बोले नहीं, अब दियोड़ो दान तो मैं ही पाछो कोनी लेऊं। अबार चौरा गांव री बात है। बोले दियोड़ो दान तो मैं ही पाछो नहीं लूं। 8 तोला रो वो हाथ में पेरियोड़ो वो झाड़बड़ वेजेड़ो पीळो पट। कांई क्या बीने? हाँ, वो लंबा बे लटके नीचे। हाँ, हाँ। बहुत बहुत कृपा करी। वो पाछो दियो, बीने तोलायो 8 तोला को निकळ्यो और 70 भाव रुपया दिया, 70,000 भाव। घणा ही हमें कियो 70 भाव पैसा पकड़ो। सुबह आरती पहली पहली तो पेमेंट लेर आई है, एड़ो भाव। हाँ। बड़ी खाटू में जागणी, कत्ता तोला हो राजेश? बड़ी खाटू में? मालिया के बाई जी दियो ना सोनो, 5-6 तोला सोनो, म्हारा घरधणी रेवे इटली, बे लाइव देख रिया, वीडियो कॉल में दोनों, बोले दे दूं? हूँ, है जो हगळो दे दे। है जो साहब, की हिंदी रह गयो, माथा रा बोरिया, मंगलसूत्रिया, कानाळा टोपी, झेला, झुमरा, सेठ, पत्ता, सटका, फटका, सब आ लो, गौशाला। पूरो सोनो गौशाला में। अरे मैं कियो नहीं लाऊं, बोले लेणो पड़ी, दे दियो। पछे भी कई रुपया दिया, 3.5 लाख रुपया। सोनो पाछो लियो और पैसा गौशाला में दिया। एड़ो एड़ो भाव है। हाँ। अठे माता बहना कोई खुरचणो दे दियो, उधारो तो छोरा लारे मेले, जा बड़ी रे घरूं खुरचणो पाछो लिया, दांत पाड़ी बड़ी रूट ली जाए। हाल तो आधो घंटो कोनी वियो, बड़ी खुरचणो लेगी, होगरा दो उतलिया है, तो ही छोरा लारे लारे मेली, जा खुरचणो पाछो लिया। अब बड़ी कई भींता पाड़े खुरचणो, आ तो कोनी कोई देवरी वाला भाकर माथूं खंडा काढ़ी खुरचणो घाल घाल। हाँ, खुरचणो कतो हुआ तो ही वे, तो ही छोरा लारे लारे मेली, जा रे हटके जा भाणिया, खुरचणो लिया। हाँ, कांई दान देवां साहब, 10-20 रुपया गौशाला थोड़ी हाले, गौशाला चलाओ जका री आंख्या राती वे, कई के गवर्नमेंट अनुदान आवे, प्रधान जी ने पूछो कतो अनुदान आवे, 3 महीना रो अनुदान आवे, 12 महीना में 3 महीना रो गौशाला में। राजस्थान को यही हालात है, 3 महीने का ही अनुदान आता है एक गौशाला में, बाकी 9 महीना जेब मूं चलाणो पड़े, चलावे जका ने लाख रंग है। मैं तो फिर म्हाने ठा गौशाला बहुत दोरो चलाणो साहब, एक चार आदमी रो परिवार कोनी चाले, लॉकडाउन में घणा घणा री लाइटां चुभगी। घणा जणा कहता हम तो हरी सब्जी खाते हैं, जका बढ़िया रबोड़िया माथे आयगा। महीना में 5-5 दिन तो खाटो रांध रांध घिटियो सुबह शाम। हैं? बई कोनी मिली। हाँ, हकीकत है। घर चलाणो बहुत दोरो। जका कहता एरोप्लेन में अप डाउन करां, जका बजरी वाला डंपर पर बड़ बड़न आया करे। हैं? तेल वाला टैंकर में बड़ बड़न। मोटरसाइकिल में आया। हाँ। जका कहता गोल्ड फ्लेक पियां, जका O2 बीड़ी माथे आयगा। हाँ। जका कहता रजनीगंधा खावां, जका तानसेन माथे आयगा। हाँ, जका कहता VIP अबे बड़गा BPL में, हाल मेरा घर माथे मोटा पब्बे लागोड़ा खाद्य सुरक्षा से पात्र परिवार। ए किया के बजरी डंपर में बड़न आया जका। हाँ, ये हकीकत है। हाँ, इसलिए समय कणी केड़ो आ जावे साहब, समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। भगवान आया पाछा। साहब, दान देवण वाला घणा ही बैठा धरती माथे। आज गायां दुखी है तो कुछ असामाजिक तत्वां री वजह हूं है। हकीकत बात है, सब गायां रा कोई दुश्मन नहीं आपां, लेकिन कुछ एड़ा असामाजिक तत्व है जका साहब फालतू री जका राजनीति करे ना, गौशाला में पया खावे, गोचा करे जका। अजय साहब गौशाला चला रही है, माडाणी तंग करी, चारो कठूं आयो, गंगानगरी स्लिप देवो, स्लिप हिलगी बेड़ो, चारो आईगो ना। आ तो कोनी साहब कोई दो तगारी भरन घर ले गए तो रसोई में रोटियां पौता भाई। अब भाई गाय रो चारो है, गाय रे आयो है, ठीक है, 2 रुपया कोई टोल में हला लागे, एड़ो कोई धरती माथे नहीं है जो गाय रा पैसा ने आपरा घर में यूज करे। 8, 9, 10 महीना कोई गौशालो चलावे आपरी जेब में, जे 500 रुपया कोई काढवा ने खर्चे में हो गया तो वो 200-500 देवण की औकात भी राखे, क्योंकि इतो मोटो बीड़ो लेर चाले जो खावणी ओक नीत कोनी राखे साहब। कई लोगां रे कारण आज ये गायां रोडां माथे दुखी पा रही है, इस वास्ते। देखो अबे भगवान की जेड़ी कृपा है, बीड़ो तो मोटो है, 7 नवंबर 2021 ने दिल्ली वालो बहुत मोटो बीड़ो है। गाय ने राष्ट्रमाता घोषित करने वास्ते एप्लीकेशन भी पहुंच गई है, लेकिन बस वो झंडो मिल जावे कि गाय राष्ट्रमाता घोषित, पछे गाय आपने रोड माथे एक भी नहीं मिले। और जेड़ो भगवान हूं मैं कामना करूं, बोलाराम जी महाराज हूं, कि म्हे जको बीड़ो लेर निकलिया कि बीड़ा ने बाबूजी पार करावे, और ज्यूं बीड़ो पार वियो और बहुत बड़ो विशाल भजन संध्या रो आयोजन राखां बुढ़सा री कांकड़ में। हाँ, जय हो, जय हो। 7 नंबर पाछा आता ही मोटी बात है, जकी थारे तेवड़ी उड़ी जकी जागण आपणी तरफ राख, बात मोटी विशाल भजन संध्या। छो तो मान को कड़ाव में जीमो और बस आराम खाटा में हिनाण करो। हाँ, हाँ। इंद्र आयो गौतम रे मेलां। सज्जनों, गौतम ऋषि को नियम थो, सुबह री 4 बजती कूकड़ो बोलतो, और कूकड़ो बोलते ही आपरो धोतियो लेर गंगा जी स्नान करने वास्ते, ये रोज का नियम था, कूकड़ो बोलते ही स्नान करने गंगा जी में जाणो। अब इण टाइम देखो, बूढ़िया ने पूछो, कूकड़ा बेटेम का कोनी बोलता? अबे तो हाइब्रिड होगा साहब, जद निंदरा ही कोकड़ा करे, कूकड़िया री कोई बात नी रही अबे। पहली कूकड़ो सुबह बोलतो, परभात होता ही बूढ़िया उठ जाता, भाई भाग फाटगो, यानी गांव में कूकड़ो बोल गयो। 4 बजता ही कूकड़ो बोलतो, गौतम जी स्नान करने जाता, रोजीना को नेम हो। एक दिन इंद्र की मति खराब होगी, इंद्र विचार कर्यो, 4 बजे कूकड़ो बोले और गौतम स्नान करने वास्ते मेल छोड़ गंगा जी जावे, नी वे तो काले कूकड़ो 1 बजे नकली बोलाऊं। ओ 1 बजे नकली कूकड़ा की आवाज सुण उठी, स्नान करने जाई, जिते आपां ईरा मेल में चोरी करने जावां। ओ इंद्र होच्यो। इयां कर, अब नकली कूकड़ो कुण बणे? कोई बेरूपियो वे जको ईज बण सके, कूकड़ा कुण बणे? मिनख तो कोई बण जावे, बांदरा कुण बणे? अबार कोई मिनख ने कहते, तने 2 घंटा बांदरो बणनो, बो कहे, साहब, तू भले 1000 रुपया जेसीबी ने देवे ज्यूं मने दे दे, बांदरिया कोई बणी जाए, कूकड़ो कुण बणे? जणा कोई मानू ने पूछ्यो कि कूकड़ो कुण बण सके? कियो सा, कूकड़ो चांद बण सके। चांद आपरो रूप चेंज करे और आपरी गळी काट सके। इंद्र जाय चांद ने कह्यो, चांद, तने घंटा 2 घंटा रो एक काम करनो पड़ी। बोले, प्रभु बोलो। अब इंद्र को कहणो कुण नटे? काई काम करनो? बोले, थने काले रात री 1 बजिया गौतम रा मेल रे बारे कूकड़ो बणन आवाज लगाणी है। बोले, लगा देऊं। चांद बण्यो कूकड़ो, दिन रात री 1 बजी, आया गौतम रे दरवाजे, जोरूं कूकड़ा की आवाज करी, आवाज करता ही गौतम जी री नींद जागी, ले धोतियो और गंगा जी स्नान करने आगे गया। रात री 1 बजिया गंगा माता निर्वस्त्र सुता, ज्यूं जाय पाणी में हाथ घालियो और कियो, बेटा गौतम, आज बेगो कियां आयो? बोले, मातेश्वरी, बेगो नी आयो, कूकड़ो बोलियो जण आयो, कूकड़ो बोलता ही मैं भीर वियो। बोले, बेटा, आज कूकड़ा दूजा, तेरे घर में चोर बड़गा, थारे में वियो धोखो। अरे बेटा, पाछो जा। वो आलो आलो धोतियो हाथ में और गौतम जी बठूं उठ्योड़ा आवे। बोले, माँ कह दियो, आ चोरी वी अपणे घर में। आयो गंगा माता कनूं दौड़ी दौड़िया गौतम जी पाछा आवे तो गेट रे बारला पाड़े चांद कूकड़ो बण्योड़ो बैठो। अरे मोटो धोखेबाज थूं, थूं नकली कूकड़ो। अभी धोतिया रो झाटको दियो ज्यूं कूकड़ा रे माथे आला आला धोतियो, छांटा लागा कूकड़ा के पांखड़ा माथे। चांद रो मुंडो वेगो काळो। आज भी रात रा देखो चांद रे हामी काळा काळा धब्बा है ना, ए काळा काळा ठपका उज्योड़ा, ए गौतम जी बे धोतिया रे छाटका दिया पाणी का, बे धब्बा लाग्योड़ा। अब कई बूढ़ा डोकरा ने कोई छोरा पूछे, नेना नेना पोता, बाबा चांद माथे काई हो? बाबो कहे, चांद माथे खेड़ी, खेड़ी रे हेठ डोकरी, डोकरी कने घोनो, डोकरी बैठी बैठी चरखो काते। डोकरी उठे कोई फैमिली में गी हुई है? अठे तो टंटेर भूखा मरे, उठे एकली काई करे? इन बैठो बैठो टंटेर पोटावे। ऊपर डोकरी हरे नीमड़ा रे माथे घोनो बांध्योड़ी नो। हो, हो, क्यों घोनो तो राकेट मेली है। हाँ? कोई घोना है, कोई डोकरियां है। हाँ, और सिर्फ एक ऋषि को श्राप लाग्योड़ो, बींको मुंडो काळो है, आज भी काळो है। हाँ, चांद ने श्राप दियो, मुंडो कर दियो काळो। थोड़ा गेट रे मांय बड़िया, गौतम जी तो हगळा ने श्राप देता गया। अंजलि 12 साल की हनुमान जी री माता, रात री 1 बजे आपरी बेटी ने श्राप दियो, जा थारे कंवारी रे पुत्र वेला। बा बच्ची धूजण ने लागी, पिताजी काई बोल रिया हो? मैं 12 साल की बच्ची, म्हारे कंवारी रे पुत्र वे, दुनिया मने जगत बोलण देला कोनी। गौतम ऋषि री बेटी रे कंवारी रे बेटो वियो, पुत्र वियो। पिताजी, ओ काम, मैं ई काम में भेळी कोनी। ए चोर कण आया, कुण चोरियां करी, कुण बेरूपिया लाया, कुण कूकड़ा बणाया, मने ध्यान कोनी, पण मने बीचे क्यों मार रियो? मैं आपरी गाय हूँ, कन्या हूँ, मने कंवारी रे पुत्र को श्राप क्यों दियो? पिताजी, आपरो वचन पाछो लेवो। बोले, बेटा, मुंडा मूं छुट्योड़ो वचन पाछो नहीं आवे, लेकिन एक बात है, कंवारी रे पुत्र तो वेला, लेकिन जको थारे पुत्र जन्मेला, वो महावीर योद्धा, दुनिया में नाम कमावेला, दुनिया दिन उगता ही बीरो नाम लेवेला, ए बजरंग बली। एड़ो पुत्र पैदा वेला, दुनिया बीरी जय जयकार लगावेला। जा, और थारो श्राप नहीं, वरदान है। इस जगत में महावीर बजरंग बली। अंजलि ने श्राप देने के बाद श्राप दियो इंद्र ने। इंद्र ही फिरतो बजोड़ो। चोरियां करने वाले फिरिया, चोरियां तो, चोर तो यूं मिले, कटे ताळा खुला हुआ, कटे मेळा में फिरे वो, हेंडा बेचण वाळो फिरे ज्यूं। इंद्र फिरतो मेल रे मांयने कियो, थोड़ी नेड़ो आ, प्रसाद लेतो जा। अरे ठा पड़ गई कि जा 12 कोस में 12 मास में हरिको नी बरेला, नी बरसे आज। 12 कोस 12 मास में हरिकी बरसात कोई बताओ कोई गांव में, के धप्पा ऊं बरसात वेगी 100-100 किलोमीटर में एक हरीकी। 100 किलोमीटर तो घणो वे, खेतूं खेत हुकोड़ो राख दे, गाय रो हिंगड़ो हुकोड़ो राख दे, ओ हिंगड़ो आलो, ओ हुकोड़ो। बूढ़िया ने पूछो आप, ई खेत में निनाण करे ने अण बरसात बरे। अर उणने हमचार हुणिया, कियो, कांई बात? कियो, बुढ़ाणा दिखे तो आडी कांकड़ बेवे। कागला आळा के म्हारे तो छतरियां ही घर में पड़ी हाल। ये हकीकत है। हाँ, घणा राख दिया साहब, घणा गांवां रा। अब के देख लो।